ନାରେ ଶରତରେ ସେ ଫାଳିର ବିମୁଗ୍ଧ ବାସ୍ନାରେ ଆଶ୍ୱିନର ଆକାଶରେ ମଧୁ ଯୋଛନାରେ ଶରତରେ ସେ ଫାଳିର ବିମୁଗ୍ଧ ବାସ୍ନାରେ ଶିଶିର ବିନ୍ଦୁକୁ ଚାହିଁ ସୂର୍ଯ୍ୟ ଯେବେ ହସେ ଶିଶିର ବିନ୍ଦୁକୁ ଚାହିଁ ସୂର୍ଯ୍ୟ ଯେବେ ହସେ ସେତେବେଳେ କୃପାମୟୀ ମା ତୋର କରୁଣା ବରଷେ ତୋର କରୁଣା ବରଷେ ତୋର କରୁଣା ବରଷେ ତୋର କରୁଣା ବରଷେ ଧରଣୀ ବୁକୁରେ ମୃଦୁ କମ୍ପନ ଜଗାଇ ମଧୁର ବସନ୍ତ ଯେବେ ଧୀରେ ଆସେ ନଈ ଧରଣୀ ବୁକୁରେ ମୃଦୁ କମ୍ପନ ଜଗାଇ ମଧୁର ବସନ୍ତ ଯେବେ ଧୀରେ ଆସେ ନଈ କୋକିଳର କୁହୁତାନେ ବକୁଳର ବାସେ ଭ୍ରମରର ଗୁଞ୍ଜନରେ ମଳୟ ପରଶେ କୋକିଳର କୁହୁତାନେ ବକୁଳର ବାସେ ଭ୍ରମରର ଗୁଞ୍ଜନରେ ମଳୟ ପରଶେ ସେତେବେଳେ କୃପାମୟୀ ମା ତୋର କରୁଣା ବରଷେ ତୋର କରୁଣା ବରଷେ ତୋର କରୁଣା ବରଷେ ତୋର କରୁଣା ବରଷେ ମନର ଆକାଶ ଲିଭେ ଭରସାର ତାରା ବିଶ୍ୱାସର ଯେତେ ସବୁ ଆଲୋକର ଧାରା ମନର ଆକାଶ ଲିଭେ ଭରସାର ତାରା ବିଶ୍ୱାସର ଯେତେ ସବୁ ଆଲୋକର ଧାରା ବିବେକଟା ହଜିଯାଏ ଅଚେତନା ଗ୍ରାସେ ଅହଙ୍କାର ଭରିଯାଏ ମନର ଆକାଶେ ବିବେକଟା ହଜିଯାଏ ଅଚେତନା ଗ୍ରାସେ ଅହଙ୍କାର ଭରିଯାଏ ମନର ଆକାଶେ ସେତେବେଳେ କୃପାମୟୀ ମା ତୋର କରୁଣା ବରଷେ ତୋର କରୁଣା ବରଷେ ତୋର କରୁଣା ବରଷେ ତୋର କରୁଣା ବରଷେ ଆଶ୍ୱିନର ଆକାଶରେ ମଧୁ ଯୋଛନାରେ ଶରତରେ ସେ ଫାଳିର ବିମୁଗ୍ଧ ବାସ୍ନାରେ ଶିଶିର ବିନ୍ଦୁକୁ ଚାହିଁ ସୂର୍ଯ୍ୟ ଯେବେ ହସେ ଶିଶିର ବିନ୍ଦୁକୁ ଚାହିଁ ସୂର୍ଯ୍ୟ ଯେବେ ହସେ ସେତେବେଳେ କୃପାମୟୀ ମା ତୋର କରୁଣା ବରଷେ ତୋର କରୁଣା ବରଷେ ତୋର କରୁଣା ବରଷେ ତୋର କରୁଣା ବରଷେ କୃତଜ୍ଞତା ମା ବନ୍ଦେ ମାତରମ୍। ସୁନ୍ଦର ନିବେଦନ ଅପା। ପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ଆଜିର ଦିବ୍ୟ ଜୀବନ ଗ୍ରନ୍ଥ ଅଧ୍ୟୟନ ବର୍ଗରେ ଉପସ୍ଥିତ ସମସ୍ତ ମାତୃ ସନ୍ତାନ ମାନଙ୍କୁ ହୃଦୟରୁ ସ୍ୱାଗତ ଏବଂ ଶୁଭେଚ୍ଛା। ଆଜିର এই ସୁନ୍ଦର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ନେତୃତ୍ୱ ଦେଉଛନ୍ତି ଏବଂ ରୂପରେଖ ଦେଇଥିବା ସମସ୍ତ
साधक साधिका मान को अनेक श्रद्धा सम्मान व्यक्त करछे एवं आमे आजिर आलोचनाटी को इंग्राजी बहिर मूल नुआ इंग्राजी बहिर 1096 109 हाँ 95 रे पैराग्राफ टा आरंभ 96 रे अधा टू बेसी रे सरितला न्यू मशीनरी पाखरे तेणु आमे 45 पैराग्राफ रो शेष भाग रु पढिबा या तो हाँ भाई शेष भाग रु आपन के तार पूर्व करो संबंध दे देबे मु जेतके कहली हो तो ठीक कहि पार नथि बे अपन आ टिके खाली कहि दे जानत ओ ठीक अछि तेणु जो धार्मिक समाधान रिलीजियस सॉल्यूशन पाखरे मनीष अटकिला एमिति चिंता कले गोटे धर्मसार जीवन भल शांतिदायी किछि तदरे अनेक सुख दुख गोटे प्रकार समाहित हुए संगठन भी रही विश्वास भी रही पवित्रता भी रही सब ठीक अच्छे किसी असुविधा नहीं किंतु केवल धर्म मत आ केवल धर्म सूत्रटी को मानि चलिबा तारी उपरे जोर दिया जाय छी तेणु मनुष्य कौन से धर्म मतटा को चली पारिबो कि धर्म सूत्रटा को मानि चली पारिबो और धर्मर जो नैतिक नियम गुड़िक यदि औपचारिक भाव में मानि निया जाए आदि केवल आनुष्ठानिकता रही है उत्सव विधि गुड़िक रही है आचार व्यवहार गुड़िक रही है इंस्टीट्यूशन सेरिमनी एंड रिचुअल्स यही जो तारी भितर मनीष बंधा पड़ी गत काली सरस्वती पूजा गला गोटे पूजा आसो बागर व्रतहर सब जो संस्कार गुड़िक लदी दि जाए आम से कथा भितर रही आईटा हूँ गोटे कल्पित धर्म कहीं कल्पित धर्म कह रिलीजन सो कॉन्सेप्ट can give a religio-ethical color or surface tinge sometimes आपण को गोटे बाह्य रंगर छिटिका दे पारे ये कल्पित धर्म जहाँ कनसीव करा जायछि ताको सामाजिक जीवन रो बाह्य रंगटी को हेतु बदल दे पारे रिलीजियो एथिकल कलर धार्मिक नैतिक रंग को नहीं आपण हेतु बंची पारंती हाँ एपरी भी ही पारे से धार्मिक जीवन बंचु बंचु आमे गोटे इनकम्प्लीट स्पिरिचुअल टेंडेंसी आगु चली जाई पार अपरिपूर्ण आध्यात्मिक प्रवृत्ति मध्य हेले एमती केते वर्ष आमे धर्म भितरे बोधे अनेक वर्ष रहिलेनी हजार हजार वर्ष देवता मान बहुत तुष्ट कले केते नदी सब अपवित्र होरानी कारण केते फूल केते यज्ञ डोली केते घंटा बजेले केते मंत्र गाइले केते कौन न कले केते भोगराग चढ़ेले किंतु मनुष्यर से जो से भावुची आध्यात्मिक कहीकि रही धर्म जरिया गोटे इनकम्प्लीट स्पिरिचुअल टेंडेंसी भितर रही एबे भी मनीष जाति को रूपांतरित कर दे पारिबो नाही it doesn't transform the race it cannot create a new principle of human existence
मानव अस्तित्वर एक नूतन तत्व को यह सृष्टि करि परिबा नै। ताले आमे कोन उपाय पाइबा? इनकम्प्लीट ई स्पिरिचुअलिटी टा हमको हुए तो गोटे साधारण जीवन रे किछि प्रकार संचार आणुछि किछि, किंतु एटा रूपांतर आणु नाही कि कोनसे नूतन तत्वर विकास घटो नाही। ताले हम आगरे आउ एक उपाय रही है, टोटल स्पिरिचुअल डायरेक्शन गिवन टू द होल लाइफ एंड द होल नेचर कैन अलोन लिफ्ट ह्यूमैनिटी बियॉन्ड इटसेल्फ। मनीष पई वर्तमान गोटे समग्र जीवन समग्र प्रकृति को होल लाइफ और होल नेचर, होल लाइफ होल नेचर समग्र प्रकृति समग्र जीवन को गोटे दिग दबाक पड़ो। से दिगटी कौन ना टोटल स्पिरिचुअल डायरेक्शन। आम इनकम्प्लीट स्पिरिचुअल डायरेक्शन रे अछंती टेंडेंसी रे, जो इनकम्प्लीट स्पिरिचुअल टेंडेंसी रे अछंती ताको आपण ट्रांसफॉर्म आनिबे गोटे टोटल स्पिरिचुअल डायरेक्शन को। समग्र बा पूर्ण आध्यात्मिक दिग जदि देबे जीवन को एवं प्रकृति को, ताले मनीष जाति उठी पारिबो। लिफ्ट ह्यूमैनिटी बियॉन्ड इटसेल्फ, तार बियॉन्ड इटसेल्फ निज को अतिक्रम करि पारिबो एवं निजर सीमा गुडी को डेइकिर से आगु को जाई पारिबो। नले मनीष सेही धार्मिक जीवन टे बंचुथबो आ निजे बहुत धार्मिक बोली अहंकार करथबो, से गोटे सात्विक बोली हुए तो दाबी करथबो। एटा गोटे सुपरिको कहया गले। एवं धर्मगत समाधान ये जो रिलीजियस सॉल्यूशन रही, धर्मगत समाधान रो एनदर पॉसिबल कन्सेप्शन एकिन तार अति निकटतर अति क्लोज भाई बंधु भली धार्मिक समाधान रो एकिन अति निकटतर संबंध रो आउ गोटे कल्पना भीतर रही कन्सेप्शन टे। सेटा कौन ना गाइडेंस ऑफ सोसाइटी बाय मैन ऑफ स्पिरिचुअल अटेनमेंट। जो माने आध्यात्मिक उपलब्धि हासिल करिसंती, जथा स्वामी विवेकानंद कि श्री रामकृष्ण परमहंस कि अतीत रे अनेक ऋषि थिले, आजिर समय रे अनेक आध्यात्मिक व्यक्तित्व रहिसंती। जो मानकर स्पिरिचुअल अटेनमेंट रही से माने जदि समाज को नेतृत्व देवे, समाज को बाट देखी देवे, आउ ता द्वारा कौन हम ना द ब्रदरहुड और यूनिटी ऑफ ऑल इन द फेथ और इन द डिसिप्लिन। एमिति लागुची सेतेबेले ई जो भातृत्व सूत्र रे से माने ब्रदरहुड और यूनिटी गोटे एकत्व भितर एकताबद्धता भितर से माने विश्वास इन द फेथ आउ इन द डिसिप्लिन साधना, विश्वास और साधना क्षेत्र रे से माने गोटे भातृत्व भी आनी परिबे। आउ दरकार पड़िले गोटे एकत्व भी आनी परिबे। द स्पिरिचुअलाइजेशन ऑफ लाइफ एंड सोसाइटी बाय द टेकिंग अप ऑफ द ओल्ड मशीनरी ऑफ लाइफ इनटू सच ए यूनिफिकेशन और इन्वेंटिंग ए न्यू मशीनरी। जेतो एई बड़ी गोटे एकता बद्धता आसीबो, एकत्व भितर को समान आसीबे, से माने हुए तो केबे ओल्ड मशीनरी को टेकिंग अप करने ग्रहण करने पुरातन व्यवस्था टी को किंबा गोटे न्यू मशीनरी को गोटे नूतन व्यवस्था को
ସେମାନେ ଉଦ୍ଭାବନ କରିବେ, ଇନଭେଣ୍ଟ କରିବେ, ଇନଭେଣ୍ଟିଂ ଏ ନ୍ୟୁ ମେସିନାରୀ। ତା ଦ୍ୱାରା କ'ଣ କରିବେ ନା ଜୀବନ ଆଉ ସମାଜକୁ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ କରିଦେଇପାରିବେ। ଦି ସ୍ପିରିଚୁଆଲାଇଜେସନ ଅଫ ଲାଇଫ ଆଣ୍ଡ ସୋସାଇଟି, ସମାଜ ବି ଆଉ ତାଙ୍କ ଜୀବନ ବି ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ହେଇପାରିବ। ଯଦି ଯେମିତି ବୁଦ୍ଧଙ୍କ ସମୟ ସେମିତି ଥିଲା, ହଜାର ହଜାର ଲୋକ ବୁଦ୍ଧଙ୍କୁ ଗ୍ରହଣ କରିଥିଲେ, ସମାଜ ସ୍ପିରିଚୁଆଲାଇଜ ହେଇଥିଲା, ସମସ୍ତେ ଧ୍ୟାନ କରୁଥିଲେ, କେହି ପୂଜା ପାଠରେ ଯାଉନଥିଲେ, ଜୀବ ହତ୍ୟା କରୁନଥିଲେ, ବଳି ଦଉନଥିଲେ, ବା ଏଇ ଯୋଉ ଖର୍ଚ୍ଚ ବହୁଳ ଧର୍ମକାଣ୍ଡ ଗୁଡ଼ିକ କର୍ମକାଣ୍ଡ ଗୁଡ଼ିକ କରୁନଥିଲେ। ତ ସେମାନେ ଗୋଟେ ନୂଆ ପ୍ରକାର ସାଧନା ଭିତରକୁ ଯାଇଥିଲେ। ନିଜ ବ୍ୟକ୍ତି ଜୀବନ ଏବଂ ସମାଜ ଜୀବନ ମଧ୍ୟ ଏଥିରେ ଅନୁପ୍ରାଣିତ ହେଇପାରୁଥିଲା। ଗୋଟେ ନୂଆ ବ୍ୟବସ୍ଥା ଆସୁଥିଲା। ପୁରାତନ ବ୍ୟବସ୍ଥା କ'ଣ ଥିଲା? ଯୋଉ ପୂଜା ପାଠ ଚାଲିଛି, ଯୋଉ କୁକୁଡ଼ା ବଳି ଚାଲିଛି, ଛେଳି ବଳି ଚାଲିଛି, ନରୁଆ ଚାଉଳ ବୁଣା ଚାଲିଛି, ଗୋଟେ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କର ତାଲିକା ଆଜିକାଲି ତାରିଖରେ କିଛି ଗୋଟେ କରିବେ, ବ୍ରତଘର ବାହାର, ସେଥିରେ ସବୁ ତାଲିକାରେ ଅଦ୍ଭୁତ ଜିନିଷ ଲେଖା ହେଇଥିବ। ଶାଢ଼ୀ, ଗାମୁଛା, ଅରୁଆ ଚାଉଳ, ଉଷୁନା ଚାଉଳ, କଞ୍ଚା କଦଳୀ, ବାଇଗଣ, ସବୁ କ'ଣ ବେଡସିଟ୍ ସପ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ତକିଆ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଲେଖା ହେଇଥିବ। In which way it is related to God and spirituality, God knows. କିନ୍ତୁ ଚାଲିଛି, ଲୋକେ ଖୁସି ହଉଛନ୍ତି, ଲୋକେ ବହୁତ ଖୁସି ହଉଛନ୍ତି, ଭାବୁଛନ୍ତି ଗୋଟେ ବଡ କାମ କ'ଣ କରୁଛନ୍ତି। ଓକେ, ଚାଲେ। ମୁଁ ଦିନେ ପଚାରିଲି, ଏତେ ଗୋଟେ ଯୋଉ ବେଡସିଟ୍ ଫେଡସିଟ୍ ନେଇ କରୁଛ କ'ଣ? କିଛି ନାହିଁ, ଆମେ ଏଠୁ ନେଇକି ଆଉ ଥରେ ଦୋକାନରେ ଦେଇ ଦଉଛୁ, ସେମାନେ ତାକୁ ଆଉ ଥରେ ବିକି ଦଉଛନ୍ତି। ବଢିଆ ସାଇକେଲ, ଧନ୍ୟ ବାବା ତମ ଧର୍ମ, ତମ ଚାରି ଖୁରାକୁ ଜୁହାର। ହେଲେ ଧର୍ମଗତ ସମାଧାନ ବାଟରେ ସିଏ ଆଉ ଗୋଟେ ଯୋଉ ସମଜାତୀୟ ଚିନ୍ତା କରିଛି, ଯେ ଉପଲବ୍ଧି ସମ୍ପନ୍ନ ବ୍ୟକ୍ତି ମାନେ ସମାଜକୁ ବାଟେ ଦେଖାଇଦେବେ, ଗୋଟେ ନୂଆ ଭାତୃତ୍ୱ ଆସିବ, ନୂଆ ଏକତ୍ୱ ଆସିବ। ତେଣୁ ଏଇ ଏକତା ହେବା ଫଳରେ ଆମେ ପୁରାତନ ବ୍ୟବସ୍ଥାଟାକୁ ଗ୍ରହଣ କରିନେବା କିମ୍ବା ନୂତନ ବ୍ୟବସ୍ଥାର ଉଦ୍ଭାବନ କରିକି ଜୀବନ ସମାଜକୁ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ଭାବରେ ଗତି କରିବା। This too has been attempted before without success. ଏଗୁଡ଼ିକ ସବୁ ପ୍ରୟୋଗ ହେଇଛି। ମୁଁ ଯେମିତି ବୁଦ୍ଧଙ୍କ କଥା କହୁଥିଲି, କୁଆଡେ ଗଲେ ଧ୍ୟାନ କରିବା ଲୋକମାନେ? ସେଇ ଯୋଉ ବୁଦ୍ଧଙ୍କ ସମୟର ଯୋଉ ଜଗତଟି ହେଇଥିଲା, ସେ ଜଗତଟା କୁଆଡେ ଗଲା? ତେଣୁ ପ୍ରୟୋଗ ହେଲା, ଚେଷ୍ଟା ହେଲା ଯେ କାଳେ ଏମିତି ହେଇଯିବ, କିନ୍ତୁ this too has been attempted before, ଏହା ପୂର୍ବରୁ ହେଇଛି, but without success, କି ସଫଳତା ମିଳିନାହିଁ। ଗୁରୁ ଗଲେ, ତାଙ୍କ ପଛେ ପଛେ ତାଙ୍କ ଜ୍ଞାନ ଗଲା, ତା ପଛେ ପଛେ ସେ ଗୁରୁଙ୍କୁ ବିକା ଚାଲିଲା। ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତୁ, ମୁଁ ଗୋଟେ ବହୁତ ବଡ ବ୍ୟବସାୟୀଙ୍କ ଘରକୁ ନିକଟରେ ଯାଇଥିଲି। 6ଟା ଖଣ୍ଡେ କୁକୁର ସେ ରଖିଛନ୍ତି, ଦରୁଆନ ବି ଜଗୁଛନ୍ତି, ବିରାଟ ବଗିଚା, ଗାଡି ମଟର ଗଦା ହେଇଛି, ଆଉ ଚାରିଆଡେ ବିରାଟ ବିରାଟ ଘର, ଉପର ମହଲା, ତଳ ମହଲା, ଉପରେ ଆହୁରି। ହେଲେ ମୁଁ ଡ୍ରଇଂ ରୁମରେ ପହଞ୍ଚୁ ମୁଁ ଚମକି ପଡେ। 3-4ଟା ବୁଦ୍ଧ ମୂର୍ତ୍ତି ଅଛନ୍ତି, 2-3ଟା ଖଣ୍ଡେ କୃଷ୍ଣ ମୂର୍ତ୍ତି ଅଛନ୍ତି। ବୁଦ୍ଧ ମୂର୍ତ୍ତି ଦେଖିଲେ ମତେ ଭାରି ଖୁସି ଲାଗେ, ମୁଁ ଦେଖି ଖୁସି ହେଲି। ମୁଁ ପଚାରିଲି, ଆପଣଙ୍କ ଘରେ କେତେ ଜଣ ଲୋକ ରୁହନ୍ତି? ଘରର ଯେ ମୁଖ୍ୟ, ସେ ଗଣି ଗଣିକି କହିଲେ, ସେ ଜାଣିନଥିଲେ କେତେ ଲୋକ ରୁହନ୍ତି। ବହୁତ ଗଣିଲା ପରେ ସେ କହିଲେ 8 ଜଣ ରହନ୍ତି। ତାଙ୍କର ଫ୍ୟାମିଲି ମେମ୍ବର 9 ଜଣ, କିନ୍ତୁ ଜଣେ ବାହାରେ ଅଛନ୍ତି। 8 ଜଣ ହେଲେ ଆପଣଙ୍କ 8 ଜଣ ଭିତରେ କେହି ଧ୍ୟାନ କରନ୍ତି? ନାହିଁ, ବେଳ ପାଇଁ ଆଜ୍ଞା। ବୁଦ୍ଧ ମୂର୍ତ୍ତି ରଖିଛନ୍ତି, ମାନେ କେତେ ଗୀତ ଶୁଣନ୍ତି? ନାହିଁ। କୃଷ୍ଣ କାହିଁ ରଖିଛନ୍ତି? ମୁଁ ମୁରଲି ଶୁଣୁନାହିଁ, ମୁରଲୀଧର ଅଛନ୍ତି, ଧ୍ୟାନ କରୁନାହିଁ, ବୁଦ୍ଧ ଅଛନ୍ତି, ତ ଇଏ କ'ଣ ଘର ସଜେଇବା ସାମଗ୍ରୀ? ଗ୍ରେଟ୍ ମାଇଣ୍ଡସ୍, ଗ୍ରେଟ୍ ମ୍ୟାନ୍, ତମକୁ ସବୁ ଜୁହାର।
ତେଣୁ ଏଇ ପ୍ରୟୋଗ ହେଲା, ଚେଷ୍ଟା ହେଲା, କିନ୍ତୁ ବିଫଳ ହେଲା। ବିଫଳ ହବନି କି ଆଉ? ସେ ବୁଦ୍ଧ ବର୍ଣ୍ଣନ କରିପାରିବେନି ପରା। ଆଉ ଯୋଉ ଯଦି ସେମାନେ ବୁଦ୍ଧଙ୍କୁ ବୁଝିଥାନ୍ତେ ଯାଇକି ସେଇ ଯୋଉ ଅଭାବେ କହୁଥିଲେ ଯୋଉ ଏଇ ଯୋଉ ନଦୀରେ ଗାଧେଇବାକୁ ଯାଇଛନ୍ତି 40 ନା 45 କୋଟି ଲୋକ ମୋକ୍ଷ ପାଇଯିବେ, ସେ ଦଳେ ମରିଗଲେ, ସେ ଦଳେ କହିଲେ ମୋକ୍ଷ ପାଇଗଲେ। ଗୋଟେ ଯୋଉ ବାବାଜୀଟି କହିଲା ଯେ ମୋକ୍ଷ ପାଇଗଲେ ବୋଲି, ଆଉ ଗୋଟେ ବାବାଜୀ ତାକୁ ଗାଳି କରୁଛି, ତୁ ମୋକ୍ଷ ପାଇବୁନୁ, ତୋର ଯଦି ଧଳା ଚକଟାରେ ତୁ ମରିଯିବୁ, ଆଉ ତାପରେ କହିବୁ ମତେ ମୋକ୍ଷ ହେଇଗଲା। ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ପୁଣି ଥରେ କହୁଛି, ଧର୍ମ ନାଁରେ ଯୋଉ ପ୍ରାଣଗତ ପ୍ରକୃତି, ମନୁଷ୍ୟର ଅହଂ ଏତେ ପ୍ରବଳ ହେଇକି ରହିଛି, ସେ କିଛି ବାଟ ଛାଡୁନାହିଁ। ପ୍ରଭୁ ସେଇ କଥାଟି ଲେଖିଥିଲେ, These two has been attempted before, ଏ ଚେଷ୍ଟା ହେଲା କିନ୍ତୁ ବିଫଳତା ଆସିଲା, no without success, କିଛି ସଫଳତା ଆସିଲା ନାହିଁ। It was original founding idea of more than one religion. ଯଦି ଧର୍ମଟା ଗୋଟେ ସତ୍ୟ ହେଇଥାନ୍ତା, ସତ୍ୟ କଣ ବହୁତ, ସତ୍ୟଟା ତ ଏକ ନା, ସତ୍ୟ ଏକ, 2ରେ 2 ମିଶେଇଲେ 4 ହବ, ସେଟା ଏକ। କିନ୍ତୁ ମୁଁ ଯଦି ମିଥ୍ୟାକୁ ଯିବି ଫଲସୋଡକୁ, ତାହେଲେ 5 ବି ହବ, 7 ବି ହବ, 8 ବି ହବ, 9 ବି, 10, 0 ବି। ମିଥ୍ୟା ବହୁତ କିନ୍ତୁ ସତ୍ୟ ଏକ। ତାହେଲେ ଏତେ ଯୋଉ ଧର୍ମ ତିଆରି ହେଲେ, it was the original founding idea more than one religion. ଗୋଟେ ଧର୍ମ ଥିଲା, କୁହାଯାଉଛି ସନାତନ ଧର୍ମ, ବୈଦିକ ଧର୍ମ। ଓକେ, ତା ପଛରେ ଆହୁରି 25ଟା ଧର୍ମ ତିଆରି ହେଲା। ସେ ଧର୍ମ କଣ ପାଇଁ କଲେ ନା, ଆମେ ଏଇଭଳି ଗୋଟେ ସମାଜ କରିବୁ, ଆମେ ସମସ୍ତେ ଅମକେ ଗୁରୁଙ୍କୁ ମାନିବୁ, ଆଉ ଆମେ ସମସ୍ତେ ସମାଜରେ ସମସ୍ତେ ଆଧ୍ୟାତ୍ମିକ ହେବେ, ଆଉ ଆମ ଜୀବନ ସୁଧୁରିଯିବ। ତେଣୁ ଏକାଧିକ ଧର୍ମ ଯୋଉ ତିଆରି ହେଲା, ତାର ଯୋଉ ଏକାଧିକ ଧର୍ମ ପଛରେ ଯୋଉ ଅରିଜିନାଲ ଫାଉଣ୍ଡିଂ ଆଇଡିଆ ଥିଲା, ଅରିଜିନାଲ ଫାଉଣ୍ଡିଂ ଆଇଡିଆ ମାନେ ତାକୁ ସ୍ଥାପିତ କରିବାର ମୂଳ କଳ୍ପନା ଏଇଆ ହିଁ ଥିଲା ଯେ ଭାରତ ବର୍ଷରେ ଏଇ ଧର୍ମଟା ଅଛି, ଏଇଟା ସମାଧାନ କରିପାରିଲାନି, ଆଉ ଗୋଟେ ଧର୍ମ ଆଣିଯିବ। ଏଇ ଧର୍ମଟା ପାରୁନାହିଁ, ତେଣୁ ଆମେ ଆଉ ଜଣେ ଗୁରୁଙ୍କର ଅଧୀନରେ କାମ କରିବା, ଆଉ ତାଙ୍କ ବିଶ୍ୱାସକୁ ନେଇକି ବଞ୍ଚିବା, ଆମେ ଆମ ସମାଜଟିକୁ ବଦଳିଦେବା। ଏଇ ବାଟରେ ଧର୍ମ ଗୁଡ଼ିକ ପଳାଇଲେ। But the human ego and vital nature were too strong for a religious idea working on the mind. ମନ ଉପରେ କାମ କରୁଛି ଏଇ ଧାର୍ମିକ ଧାରଣା ଗୁଡ଼ିକ, ମନ ଉପରେ କାମ କରୁଛି ଧାର୍ମିକ ଧାରଣା, କିନ୍ତୁ ତାଠାରୁ ଆହୁରି ଶକ୍ତିଶାଳୀ କଥା ରହିଛି ହ୍ୟୁମାନ ଇଗୋ ଆଉ ଭାଇଟାଲ ନେଚର, ମଣିଷର ଅହଙ୍କାର ଆଉ ପ୍ରାଣଗତ ପ୍ରକୃତି। ସେମାନେ ମନ ସିନା ଧର୍ମ ଦ୍ୱାରା ପ୍ରଭାବିତ, କିନ୍ତୁ ପ୍ରାଣ ତ ନୁହେଁ ନା, ପ୍ରାଣ ଆପଣଙ୍କୁ ଉଲଟେଇ ଫିଙ୍ଗିଦବ। ପ୍ରାଣ ଯେ କେତେ ପ୍ରବଳ ସେ କଥା କିଏ ନ ଜାଣେ। ଆଉ ଇଗୋ ହଟ୍ ନଟ୍। ତେଣୁ ସେମାନେ କଣ କଲେ ନା, ବାଇ ଦି ମାଇଣ୍ଡ ଟୁ ଓଭରକମ୍ ଇଟ୍ସ ରେଜିଷ୍ଟାନ୍ସ, ଏତେ ପ୍ରବଳ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ହେଇକି ରହିଥିଲା ଯେ ମନ କ୍ଷେତ୍ରରେ ଆଉ ମନ ସାହାଯ୍ୟରେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିବା ଏଇ ଧର୍ମଟି ପ୍ରତିରୋଧ କରିପାରିଲାନି, ରେଜିଷ୍ଟାନ୍ସ ଦେଇପାରିଲାନି କାହାକୁ, ପ୍ରାଣକୁ ଆଉ ଅହଂକୁ। ଓଭରକମ୍ ଇଟ୍ସ ରେଜିଷ୍ଟାନ୍ସ, କାହାର, ପ୍ରାଣର ରେଜିଷ୍ଟାନ୍ସକୁ ମନର କଳ୍ପନାଟି ବା କ୍ରିୟାଟି ଆଦୌ ପ୍ରତିହତ କରିପାରିଲା ନାହିଁ ବା ଅତିକ୍ରମ କରିପାରିଲା ନାହିଁ। ତାହେଲେ ଏଟା କେତେବେଳେ ହବ? ତାହେଲେ ମନ ପାରିବ ନାହିଁ, ମନରେ ଯେତେ ବିଶ୍ୱାସ ଥାଉ, ପ୍ରାଣ ଆସିବ ତାକୁ ଉଲଟେଇ ଫିଙ୍ଗିଦବ, ଅହଂ ଆସିବ ତାକୁ ଉଲଟେଇ ଫିଙ୍ଗିଦବ। ମୁଁ ଛୋଟ ଉଦାହରଣ ଦେଲେ ଆପଣ ବୁଝିଯିବେ।
गोटे लोक मोर देखा है मसे खंडे से शनिवार टाक भारी माने कारण शनिदेव को से बहुत डरे आउ दाढ़ी काटिया मना तो शनि मना किए मना कर जानी से शनि दाढ़ी मोटे काटेना से दिन तार गोटे कौटी गोटे इम्पोर्टाट मीटिंग थिला क्या ता ससुर घर जीवार थिला सेठू देखला शनिवार दाढ़ी कटा सेमती जापर कि से कहला हौ चलईदे आम दाढ़ीटा बढ़ी तो बढ़ी कौन है माने मन बुझाऊँ प्राण को शनिवार जेहेतु मानि आसी मुझे मानवि ना गोटे मीटिंग अच्छी ससुर जीवार अच्छी कौनटा है सट ता स्त्री सेठू बाहर कहले देख हलब तो काटिकी जीव तुम फिटफाट देखा ना केमती हम सेमती कौन जाती हसन देखा तो सी कह आज शनिवार कह है कौन है इगो आमर मन को ओवरकम कर दौर माने ओवर पावर कर दौर आपण 25 वर्ष है गोटे नीति अच्छा मु शुक्रवार दिन खटा खाइबिनी शनिवार दिन दाढ़ी काटिबिनी गुरुवार दिन माछ खाइबिनी जहाँ साहस मनीष गुड़ा कर धर्म मान तो से कौन किंतु जिते माने अहंकार कथा आसुची अहंकार कथा से प्राणगत कथा से मन को मानुनी तेणु से प्रबल होकर रही मन ताको रेजिस्ट कर पारनी क्या प्राण ये तो भीतर माड़ पिठी जोड़ाक आम एत लक्ष्य करती ना छोट छोट कथार जानवे जे आम मनुष्यर मन मन प्राण गुड़ छोट कथा भारी समान किंतु यही हूँ आम जगत जदि से जीवन सारा गोटे व्रत कर धर्म कर जने बुझेद देख तुम जो व्रतटा कर अनुसार तुम असुविधा होसुविधा निश्चय हम तुम व्रत कर न कर तुम जब से व्रतटा भांगीद तुम असुविधा हेनी ताल से जल्दी भांगीद स्वार्थटा प्रबल प्राण प्रबल मन तक बुझे रखिपर ताले प्रभु समाधान देवे कि समाधान खाली समस्या गुड़ा कहते प्रभु कहते समाधान अच्छी इट इज ओनली केवल द फुल एमर्जेन्स ऑफ द सोल आत्मार परिपूर्ण आविर्भावटा जदि घटिव द फुल डिसेंट ऑफ द नेटिव लाइट एंड पावर ऑफ द स्पिरिट से परमात्मांकर मूल ज्योति और शक्ति जदि अवतरण कर फुल पूर्ण भाव the consequent replacement and transformation and uplifting of our insufficient mental and vital nature आम पाखरे अपर्याप्त बा जहाँ पर्याप्त नुहे मानसिक एवं प्राणिक प्रकृति रही ताकू जदि रिप्लेस करा जाई परिबो जोटा पर्याप्त नुहे इनसफिशिएंट ताकू जदि ट्रांसफॉर्म करा जाई परिबो आउ ताकू जदि अपलिफ्ट करा जाई परिबो अर्थात रूपांतरित करि परिबा नले उत्तोलित करि परिबा बा ताकू संपूर्ण भाव रे रिप्लेस कर दे परिबा पूरा ता जाके गोटे नुआटे नहीं आसीबा मनटी को कहा द्वारा ना बाय ए स्पिरिचुअल एंड सुप्रामेंटल सुपरनेचर गोटे आध्यात्मिक एवं अति मानसिक परा प्रकृति द्वारा that can effect this evolutionary miracle एही भली गोटे विवर्तनगत परम विस्मयटे सृष्टि हो जाई परिबो से दिन मनीष आत्मार उद्भव हो आत्मार आलोक एवं तार जो पावर सामर्थ्य शक्ति परिपूर्ण भाव रे अवतरण करिवो तापरे आमर स्पिरिचुअल एंड सुप्रामेंटल सुपरनेचर आमर आध्यात्मिक एवं
ଅତି ମାନସିକ ପରାପ୍ରକୃତିଟି ଗୋଟିଏ ବିବର୍ତ୍ତନଗତ ବିସ୍ମୟକୁ ସଂଗଠିତ କରିଦେଇପାରିବ। ଏଇଟା ଗୋଟେ ବିସ୍ମୟ ହବ ଆମ ଭିତରେ। ତାହେଲେ ପ୍ରଭୁ ସମାଧାନ ବି କହିଦେଲେ। କିନ୍ତୁ ଆମେ ଯେ ସେଇ ଧର୍ମ ଜଗତରେ ବସିଛୁ, ସେ ଯୋଉ ବ୍ରାହ୍ମଣ ଗୋସାଇଁକି ଡେଇଁ ପାରୁଛୁ ନା ସେ ଯୋଉ ଜ୍ୟୋତିଷ ମାନଙ୍କୁ ଡେଇଁ ପାରୁଛୁ ନା ଯୋଉ ପାଞ୍ଚ କଥା ଦେହୁରୀ କହୁଛନ୍ତି, ପାଞ୍ଚ କଥା ଆଉ କିଏ କହୁଛନ୍ତି, ଆମେ ସେଇଟାକୁ ପାର କରିପାରୁଛୁ। ଆମେ ସେଇଠି ଅଛୁ। ତାପରେ କୁହାଯାଉଛି, at first sight this insistence on a radical change of nature might seem to put off all hope of humanity to a distant evolutionary future. For the transcendence of our normal human nature, a transcendence of our mental, vital and physical being, has the appearance of an endeavor too high and difficult, and at a present for man as he is impossible. प्रभु पुणी चिंता करछन्ति। मनुष्य ପାଇଁ ଏତେ ଚିନ୍ତା କେହି କରିନାହାନ୍ତି। ମଣିଷ ପାଇଁ କ'ଣ ବିବର୍ତ୍ତନଟା ଗୋଟେ ସହଜ କଥାଟେ ନା କ'ଣ? ବିବର୍ତ୍ତନରେ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିବା ମଣିଷ ପାଇଁ ତାର ମନମୟ ପ୍ରାଣମୟ ପ୍ରକୃତି ସ୍ଥାନରେ ଗୋଟେ ନୂତନ ରିପ୍ଲେସମେଣ୍ଟ କରିଦେବା ସହଜ ନା ରୂପାନ୍ତରିତଟା କରିଦେବା ସହଜ ନା ଅପଲିଫ୍ଟମେଣ୍ଟ କରିଦେବାଟା ସହଜ ନା ନିଜର ଆତ୍ମାର ଉଦ୍ଭାବନ କରିଦେବାଟା ସହଜ ନା ସେଇ ଆତ୍ମାର ଆଲୋକ ଓ ଶକ୍ତିକୁ ନିଜ ଭିତରେ ଅବତରଣ କରି ନେବାଟା ସହଜ? କୋଉଟା ସହଜ? ଯୋଉ ମଣିଷ ଯୋଉ ଅସୁବିଧାରେ ଅଛି, ତାର କେତେ ଯେ ଅସୁବିଧା, ସକାଳୁ ସଞ୍ଜ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାର ଘରେ ପରିବା ସରି ଯାଇଛି, ତାର ହାଟ କ୍ଷୀର ଟିକେ ଆଣିଲେ ତାର ଗେଷ୍ଟ ମାନଙ୍କୁ ଚା ଦିଆ ହବ, ତା ଛୁଆ ମାନେ ପାଠ ପଢିବେ, ଟ୍ୟୁସନ ସାର ଆସିଲେ, ତାର ପୁଣି ପଇସା ପତ୍ରର କେତେ ଅଭାବ, ତାକୁ ଚାକିରି ଯିବାକୁ ପଡିବ, ତାକୁ ମାନେ ଯୋଉ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବାସର ଯୋଉ ସବୁ ପର୍ବପର୍ବାଣୀ ରହିଛି ତାଙ୍କ ଘରକୁ ଯିବାକୁ ପଡିବ। କେତେ ପ୍ରକାର ଅସୁବିଧା ଗୁଡିକ ମଣିଷ ପାଖରେ ରହିଛି, ତାକୁ ଏକଥା ଚିନ୍ତା କରିବାକୁ ବେଳ ବି କାହିଁ? କଣ ହବ କଣ ନାହିଁ, ସେ ଅତି ମାନସ ହବ, ସେ ଶକ୍ତି ଆସିବ, ପ୍ରାଣର ପରିବର୍ତ୍ତନ ହବ, ରୂପାନ୍ତର ହବ, ମନର ରୂପାନ୍ତର ହବ, ଏସବୁ କଥାଟା ତାକୁ why it will affect it? କଣ ପାଇଁ କରିବ? କିପରି ବା କରିପାରିବ? ସେଇଠୁ ମୂଳ କଥାଟି ହେଲାଣି insistence on a radical change of nature at first sight, ମାନେ ଏଟାକୁ ଆମେ ପ୍ରାଇମା ଫେସି ପ୍ରଥମ ଦର୍ଶନରୁ ହଠାତ୍ ଦୃଷ୍ଟି ପକେଇଲା ବେଳକୁ ପ୍ରଥମେ ଯେତେବେଳେ ଆମେ ଦେଖୁଛୁ, ଆମେ ଗୋଟେ ରେଡିକାଲ ଚେଞ୍ଜ ଅଫ ନେଚରକୁ, ପ୍ରକୃତିର ଆମୂଳଚୂଳ ପରିବର୍ତ୍ତନଟାକୁ ଆମେ ଇନସିଷ୍ଟ କରୁଛୁ, ଅଧିକ ଜୋର ଦଉଛୁ, ଅଧିକ ଆଗ୍ରହ ଦେଖାଉଛୁ, ଅଧିକ ଜିଦ୍ କରୁଛୁ ଯେ ଅପରା ପ୍ରକୃତି ଗୁଡିକ ପରା ପ୍ରକୃତିରେ ପରିଣତ ହୁଅନ୍ତୁ। ତେଣୁ ଅପରା ପ୍ରକୃତି ପରା ପ୍ରକୃତିରେ ପରିଣତ ହେବାଟା ଏଇଟା ଏତେ ସହଜ ବି ନୁହେଁ। ଇଜ୍ ଇଟ୍ ସୋ ଇଜି? ତା ଦ୍ୱାରା କ'ଣ ହଉଛି ନା ଆମେ seem to put off all hope of humanity to a distant evolutionary future. ଗୋଟେ ବିବର୍ତ୍ତନଗତ ସୁଦୂର ଭବିଷ୍ୟତର କଥାଟି ପାଇଁ ମଣିଷ ମନରେ ଯୋଉ ଆଶା ଅଛି, ହୋପ୍ ଅଫ୍ ଦି ହ୍ୟୁମାନିଟି, ସେଟା ପୁଟ୍ ଅଫ୍ ହେଇଯାଉଛି, ନିଭି ଯାଉଛି, ଦୀପ ଲିଭିଗଲା। ହେ କେତେ ଶହ ବର୍ଷ ପରେ ଅତି ମାନସର ଆଲୋକ ଆସିବ, ସେ କ'ଣ ହବ କ'ଣ ନାହିଁ, ସେ ଯାଉ ଯାଉ, ଏବେ ତ ସେଇଆ ଅଛି, ଆମେ ତ ସେଇ ଅସୁବିଧା ଭିତରେ ଅଛୁ, ରୋଗ ବ୍ୟାଧି ଭିତରେ ଅଛୁ, ଆମେ ତ ଡାକ୍ତରଖାନା ଯାଉଛୁ, ଆମର ତ ପଇସା ପତ୍ର ଅସୁବିଧା ଅଛି, ଆମେ ତ ଯାହା ଚାହୁଁଛୁ କରିପାରୁନୁ, ଆମେ ବହୁତ ନିରାଶା ଭିତରେ ଅଛୁ, ଆମେ ସେଇ ନିରାଶା ଭିତରେ ବାଟ ଅଣ୍ଡାଳୁଛୁ। ତେଣୁ ମଣିଷ ସମାଜର ସମଗ୍ର ହ୍ୟୁମାନିଟିର ଆଶାଟି ପୁଟ୍ ଅଫ୍ ହେଇଯାଉଛି, ମଉଳି ଯାଉଛି, ଲିଭି ଯାଉଛି। ଯେ କାରଣ ଏଇ ଯୋଉ ଭବିଷ୍ୟତଟି ବଡ ସୁଦୂର, ଡିଷ୍ଟାଣ୍ଟ ଇଭଲ୍ୟୁସନାରୀ ଫ୍ୟୁଚର, କେବେ ଗୋଟେ ବିବର୍ତ୍ତନଗତ ଭବିଷ୍ୟତ ସତ ହବ, ବିସ୍ମୟ ଆଣିବ। କାରଣ ଏଥିରେ ବହୁତ କଥା ରହିଛି ନା। ଗୋଟେ ହେଲା ଫର ଦି ଟ୍ରାନ୍ସେଣ୍ଡେନ୍ସ ଅଫ ଆୱାର ନର୍ମାଲ ହ୍ୟୁମାନ ନେଚର, ଆମର ସ୍ୱାଭାବିକ ମନୁଷ୍ୟ ପ୍ରକୃତିକୁ ଅତିକ୍ରମ କରିବାକୁ ହେବ।
जोटा मु कहूली परा प्रकृति रे परिणत करवा पुणी ए ट्रांसीडेंस ऑफ आवर मेंटल वाइटल एंड फिजिकल बीइंग आम मन प्राण शरीर सत्ता गुड़िकर मन प्राण शरीर सत्ता गुड़िकर अतिक्रम करिया पड़ो आम जो स्थिति अच्छा से गुड़िक तो आम आलोचना करते तेणु से गुड़िक अतिक्रम करिया पड़ो ये आहरी अड़ुआ कथा गुड़ा ठीक ना has the appearance of an endeavor to high एगुड़िक जो उद्यम करिया को पड़िबो जो चेष्टा करिया को पड़िबो ये बहुत कठिन चेष्टा उच्च चेष्टा बड़ा कष्टसाध्य चेष्टा एवं एंड एट प्रेजेंट फॉर मैन एज ही मनीषटी वर्तमान जोठी रही फॉर मैन एज ही इज मनीषटी वर्तमान जोठी रही वर्तमान रे एटा लागुची कौन इम्पॉसिबल ये तो संभव नहीं सत्तरे संभव नहीं सत्तरे तो नुहे यहाँ प्रभु को अविश्वास करी हेनी मां को विश्वास करी हेनी कारण यही भले गोटे विराट असंभव मिराकुलस कार्य को संभव करिया पई से माने एते दूररू विश्वातीत राज्य विश्वगत होइक आछंती गोटे छोटिया पृथ्वी से माने एते कष्ट करिक रहिचंती केते दुख यातना सहिचंती किंतु मनुष्यर अज्ञानता ओ बाबारे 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 बाबा एक प्रकार पागलामी भितर मनीष बचुची मैडनेस से सत्य आड़ को टिके भी आखि खोलिकी देखी पारुनी टिके भी टिके माने टिके से जोड़ा शिखियो से शिखी जाए जिते काम था माने से मंदिर जीव पछे के ध्यान करियो निज भीतर को देखियोनी से समस्त देखियो दुनिया सब कथारे से मुंड पुरेबो किंतु निज कथारे मुंड पुरेबोनी मनीषर असुविधा किंतु आध्यात्मिकता कहूँ तुम कोलाहल करुच एटा बहुत कष्ट तुम नीरवता भितर रही पार एटा सहज तुम हजार चिंता करुच सेटा कष्ट किंतु तुम निज चिंता टी करि परिबो सेटा सहज तुम हजार मनुष्य को नहीं जीवन बंचुच निज को नहीं जीवन बंचवा टू लिव विथ यू टू लिव विथ इन सेटा सरल सहज सेटा करि शिख हेले से किए करि परिबो तेणु आमको असंभव लगुच even if it were so it would still remain the sole possibility for the transmutation of life even if it were so जदि भी कथाटी या ही थाए तथापि मनीषर से जो पॉसिबिलिटी ऑफ ट्रांसफॉर्मेशन रूपांतर संभावनाटी still remain the sole possibility still remain the sole possibility soul माने एकमात्र संभावना or to hope for a true change of human life without a change of human nature जन जदि कई भावु थाए जे मनीष जीवन रो परिवर्तन हे जिवो विदाउट ए चेंज ऑफ ह्यूमन नेचर मनीष प्रकृति रो परिवर्तन द्वारा परिव्यक्ति रखे एटा गोटे इरेशनल अवास्तव एवं इन अनस्पिरिचुअल प्रपोजिशन अण आध्यात्मिक दाबी प्रपोजिशन कहले स्टेटमेंट सामान्य कथन सत्य मोर मन अच्छी
आम हॉस्टेल पाठ पढ़ला बेले तार गोटे बढ़िया भोजी होता कौन पर होता आई कैंट से किसी गोटे अकेजन थिला आ प्रिंसिपल बोधे किसी सपोर्ट करते पैसा हॉस्टेल बढ़िया के भोजी है दी तीन टा पिला मद पी दे आसिले कहले आम सब खाइबू कहला ओके तुमको दिज्व किंतु समस्त को भी दिज्व नाई ना क्या दिपर आमको आगे दियो आम खाई सारा पर जहाँ बढ़ो अन्य खाइबे सी जो रेजिस्ट कराला से बाली सब आनी पकेट रे भाई बाली आनी से सब से खाद्य सब बाली पकईदे सत्य घटना आगे प्रिंसिपल आसिले गाली कले धमकेले कौन हो भोजी तो नष्ट हो किए सी मनीषर प्रकृति मो रास्ताटा चौड़ा हो जाऊ अन्य माने पचे चलतु मो जीवनटा सुंदर हो जाऊ अन्य मानकर जीवनटा जुआड़े जाऊ जाऊ मु धनी हो जाए बाकी मानकर कौन हो किसी जाए से नहीं हेले जहाँ भी हो मनीषर दुर्बलतार कि गीत बा गाइबा मनीषर दुर्बलतार कि गीत बा गाइबा तेणु जड़े जदि कहीं भावु थाए फॉर टू होप फॉर ए ट्रू चेंज ऑफ ह्यूमन लाइफ कहीं प्रभु एक सोल पॉसिबिलिटी ऑफ दैट फॉर द ट्रांसमिटेशन कहउचंती एकमात्र रास्ता ट्रांसमिटेशन कहीं ना मनीषर जीवनर यथार्थ परिवर्तन पुणी विदाउट ए चेंज ऑफ ह्यूमन नेचर इज एन इरेशनल एंड अनस्पिरिचुअल प्रोपोजिशन अयौक्तिक अण आध्यात्मिक दाबी इट इज टू आस्क फॉर समथिंग अननेचुरल एंड अनरियल या द्वारा आम गोटे अस्वाभाविक कथा को चाहूँ अवास्तव कथा को चाहूँ आ भावुचु गोटे इम्पॉसिबल मिराकल संभव हो जाऊ आम सब राताराति शोइथिबा सकाळ उठला बेलକୁ आम देवता हो ये गोटे अलौकिक जाचनाटे करवा कि but what is demanded by this change is not something altogether distant. यही भली परिवर्तन आम जो दाबी करुछंती जे हाँ आम जीवन रे ये परिवर्तनटा बहुत दूर आम भावुछु बहुत दूर केते वर्ष लागियो पचारुछु आम जीवन काल भितर हबो तो आम बंची थिया भितर हबो ना केबे हबो तेणु मांकर कहया कथा प्रभुंकर कहया कथा आम ये जो डिमांड करुछु व्हाट इज डिमांडेड बाय दिस चेंज ये परिवर्तन द्वारा जहाँ किसी आसीबो सेटा बहुत दूर नुहे नॉट समथिंग ऑलटुगेदर डिस्टेंट ये आश्वासन भी प्रभु दौरान ये दूर नुहे एलियन टू आवर एक्जिस्टेंस आम अस्तित्व पई इटा अपरिचित नुहे एंड रेडिकली इम्पॉसिबल सर्वादौ जे असंभव ता मध्य नुहे फॉर व्हाट हैज टू बी डेवलप्ड इज देयर इन आवर बीइंग हम सत्ता भितर कौन गोटे विकसित करने को पड़ो आम भितर नॉट समथिंग आउटसाइड इट आम सत्ता बाहर से कथा नहीं भाई कंटिन्यू करूँ